काळी वेगी। हा वा। काई रीत वेगी? सगी भेनेती कटाळो आय लगो मामा। हा बनी। सगी भेनेती कटाळा। कटाळो आय लगो। हा। हा। घरेवाळीन जर के दिने भेन पामणी आरीच। हा वा। भेन पामणी आरीच के लागो मामा। वा। घरेवाळ आज खुश वेगी। घण खुश। आज खुश वेगी। मार भेन पामणी आरीच। माटी के लागो तार भेन कोनी, मार भेन आरीच। हा वा। एर मुंडेप जस काई हजार एक टाट्या काटका देवी। वा, वा। ओसो मुंडो वेगो पच। करन, पण साळीर भेनेर गोडीच। घरेवाळीन वर भेनेर गोडी जु नणदेर बी गोडी चाये। करन कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी। कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी। सासू ससर देवोरो तीरथ साळो चाली। सासू ससर देवोरो तीरथ साळो चाली। ये जमानेर माई देख साळीन लायो पामणी। कलियुगेर माई देख साळीन लायो पामणी। उशटी दरायो साडी चोळी, कानेम सोनेर बाळी। कलियुगेर माई एक रीत वेगी नाळी। जमानो बदलगो रे मामा, समाजेरे माई, कलियुगेरे माई कलोळ माजगोच। करन सासू ससर देवोर तीरथ साळो साळी वेगे। पच कहा, ये कलियुगेर माई साळीन लायो पामणी, अन हुशेती दरायो साडी चोळी ओर कानेम सोनेर बाळी। वा। अन भेनेर घर कनाई पामणो कोनी जावाळो। कनाई कोनी गे। ओ 100 रुपयार साडी कोन लेवाळो। हा वा। हा, भेन जर पामणी आवगी, 100 रुपयार साडी दराय, उ ले जान घर मेल दिय, 100 रुपयार साडी ले जान ओर घर मेल दिय, 1000 रुपयार साडी काढा, शेजाणी पाजाणी डकाळिय। हा वा। देख बाई, मार भैरो कवडा जीव छ मापर। 1000 रुपयार साडी दरायो मन। हनु करन भेन शेराव छ रे। शेराव। पण भाई केर हुड्यांग हारगो मामा? कलेक्टरे मुंडा। घरेर गृहमंत्री वंश सदरे दे। कोनी काई वरे हुड्यांग भाईरो काई चालेनी। भाईरोज काई मामा, सासू ससरेर बी काई चालेनी। काई चालेनी। कारण जमानो बदलगो। काई के लागे? हा, बाप बेटारो चालेनी काई। बोडी वगावा, बोडी वगावा सासू न घरेर माई। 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 ए, बाप बेटारो चालेनी काई। बोडी वगावा सासू न घरेर माई। हा, बोडी वगावा, बोडी वगावा सासू न घरेर माई। आओ, बाप बेटारो चालेनी काई। बोडी वगावा, बोडी वगावा सासू न घरेर माई। अब नानी केर हातेर माई छ, मामा तसे आंग मुंडी कर। हा बा। अब केर हातेर माई घरदार छ नानी? हा, केर हातेर माई छ, बोडीर हातेर माई छ। पण बाप बेटारो काई चालच काई? चालेनी। सासूरो काई चालच काई मामा? हा। जमानो बदलगो रे, बदलगो। हा, जमानो घणा बदलगो, कळो काई कोनी रे। हा। भारत चव्हाण बिहारे सामती 101 रुपयार देणगी। धन्यवाद, धन्यवाद। दीदीचे? DD Banjara channel, YouTube channel भवरे समिती मंडळीन 51 रुपयार देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करताणी पच बाप बेटारो घरेर माई चालरो कोनी काई। हा, हा। अन सासू बोडीन घरेर माई वगारी, अंगाडीर जमानो आसो कोनी र। हावनी। अंगाडीर जमानो हनु कोनी र। ससरेन जर बोडी देखल तो कनाई बाजे बेठी कोनी मामा। कोनी बेठी। सासूती बोडी दुजा अंगाडी। हावा। अबेर बोडी सासून खुंदन जाय पाच बेठी। कच, कच खुंदरीच। अरे, अबेर बोडी सासूर मानरी कोनी। हा, हा, मानेनी। कारण रीत बदलगी काई? काई? वाया वेगो तरी बोडी। ए मामा, वाया वेगो। अब वाया वेर पाछो सदेती वागणो, सदेती रेणो, कसो रेणो अबेर बालबच्या? जना वाया वेगो तरी बोडी, पंजाबी जीन पेरा। असी रीत वेती काई मामा तार जमानेर। छेनी माथे पदर छेनी। बोडी वगारी, बोडी वगाव सासूना घर रे बाई। बोडी वगाव, बोडी वगाव सासूना घर रे बाई। वाया वेगो तरी बोडी, पंजाबी जीन पेरा। वा, वा। असी रीत वेती काई काका तार जमानेर। बोडी माथे पदर लेनी। बोडी वगाव, बोडी वगाव सासूना घर रे बाई। बोडी वगाव। बोडी वगाव सासूना घर रे बाई। आओ, ई हानू का वेरो छ रे मामा? का वेरो छ ई हानू? हावा। छोरी देखेन चलेगे। चलेगे। छोरी पसंद पड़गी। पड़गी। छोरान छोरी पसंद पड़गी। हावनी। छोरार याडी बापेन छोरी पसंद पड़गी। वा, वा। काका दादा बाप भळन से हुंडा बोलेरे सारू के। चलेगे। जन मार मासी घरती क। काई? सांभळो काई? हावा। तू तो लगे लगे मोर का लेस, जरा थांबन हुंडा लेस। थांबन लेस। एक बात पूछो। सबनेरा भोजाईर गराणो करच, नणदेम काहीतरी चूक येती जराच गराणो करच। हावनी, हा। कोनी, मामा खरो केरो। काय बाई? भोजाई दिने जेर बदल धन्यवाद। मामा मस्त 21 रुपया दिनो हात्या। मन तो वाटो पेडगामेर तांडो जाग कोनी काई गो। कोनी जागरेच। पण जागो। हाव। कोनी काई? जागो रे मामा। असो जागो, खर बात के लागो मामा। सबन भोजाईरो गराणो कच पण नणदेरो कोण किय? कोण किय? कच नी, नणदेर बी कच। हा, नणदेर बी कच, अन नणद बी कच। पण कसो घर चावच? कसो? हा, घर कसो चावच मामा ओन? चावच। घर एकीती चाय, हाव। घरेर मा एक मतरो चाय, वा, वा। घर वसो रेन चाय, जन नणद केरी कन गराणो करेवाळ छेनी। छेई रे। हाव। हा, कारण विचार करा, पछ आपण जर छोरी देखेन, आपण छोरी दुसरेर घरे माई, तमार छोरी दुसरेर घरे। दुसरेर घरे माई छ, पछ केरी तरी छोरी तमार घरे माई छ कोनी? छ, छ, छ। हावनी। वात कत आवगी मामा? पछ गराणो कत छ रे? अरे। छोरी दुसरेर घरे मा सासूबाई। छोरी दुसरेर घरे मा। सासूबाई। ए, छोरी दुसरेर घरे मा। छोरी दुसरेर घरे मा। आओ, छोरी दुसरेर घरे मा केर आपण। वा। आपण छोरी केरी तरी बोडी छ। हा। पण दुसरेर छोरी आपणे घरेर माई बोडी छ। बोडी छ। पण आपण बोडी उनुर गराणो करेनी काई? करच नी। मार भोजाई, मार भोजाई। हानू रच रे मामा। वा। घर घर चुली धुळेर छ। कशेर छ? धुळेरीच छ। धुळेर छ रे। हावनी। हा। हावनी। पण हम काई केरे छा तो ना? हम काई केरे छा? ऊच केरे छा नी पछ। घर घर चुली धुळेर। धुळेर छ रे, करन भजन केरो छ। छोरी दुसरेर घरे मा। वा वा। तोना बोडी वाला येरो। दिदी चक्कर मारी छोरी देखे वास घर। सन किती मार बोडी लक्ष्मी सर। कुणा नाका बोचा बो दुधे माई। ए मारी झोरी देखे वास घर। वा। अन जन किती मार बोडी लक्ष्मी छ। वा। हा। आज मार बोडी लक्ष्मी छ के लागो, आसो पाय गुण लागो के लागो मार बोडीरो। हा बनी। हा। एक नंबर बोडी। बोडीरो। असो पाय गुण लागो के लागो, नेमका सगाईच किदी छु, तो 2 एकर वावरा लिदी के लागो। हा बनी। काई किदी? 2 एकर राव। 2 एकर वावरा लिदी के लागो। हा बा। और म एक वावडी खदा लिदी। कुण के लाग हानू? सासू। गाडी ले। कुण के लागी? सासू। करा के लाग सगाई हुई जना 2 एकर वावरा लिदी। हानू कोनी की मामा? वो हानू कोनी की? बोडीर बापे कंती हुंडा लिदी, जन वावरा लिदी करन कोनी की? हानू कोनी की? बोडीर बापे कंती हुंडा लिदी, हा। जन वावडी खदाई करन कोनी की? की? आहा। बोडीर सगाई हुई, वा। अन मार बोडीरो पाय गुण लागो करन वावरा लिदी। जरूर। हानूच करतानी दिदी चक्कर मारी झोरी बापे घर जान। जन किती मार बोडी लक्ष्मी छ। पछ कुण नाको छणको दूधेर माई कना। दरसे की वाटे पर काळी ओ बाबा। घरे घरे माई विचार करा, घरे विचार करा, हम का केरे छा? घर घर चुली धुंडेरीच करनच का केरे छा? एर लार काहीतरी कारण छ। पण तू आपण धुंडानी, आपण घरेर माई वसे वागा। हा, रामेर घरेर माई कमी लोक र काई, दशरथ राजार घरेर माई कतरा लोक र, पण ऊ घर कू वागो? हा, पाची पांडवेर घरेर माई कमी लोक र काई, ऊ घर कू वागो, अन आपण कू वागरे छा? आपणे घरेर माई काका, हमारा घरेर माई हम दो हमारे दो। हम दो हमारे दो। अतरा लोक चाय रे, ज्यादा लोकरू कर दो न चाय हमें। हा बनी। हनु वेरो छ। वा। कारण आता वात गोता खारी छ। कारण, हा, 10 विया गुणवान कर देस बाप। बोल, बोल। बेटा केतानी न वोन मार देस हाक। अरे भाई बोल। हा, कचरो रे नी पाणी माई। बोली वगारे रो काल थकाई। ए छोरी दुसरेर घरे मा। सासूबाई तोना बोडी वगारे रो काल थकाई। 10 विया गुणवान कर देस बाप। बोल, बोल। बेटा केतानी न वोन मार देस हाक। वा, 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 वा। छाण कचरो रे नी पाणी माई। तोना बोडी वगारे रो काल थकाई। ए छोरी दुसरेर घरे मा। सासूबाई तोना बोडी वगारे रो काल थकाई। आ, 10 गुणो वे जाय दो बोडीरो। हा, बोडीरो 10 गुणो वे जाय दो। निरा आपण जर बेटा केतानी हाकार दिने। वा। ओरो कळजो फुल्ल डोडा वे जावस मामा। हा बनी। हा। वा। बोडीरो, तम तमार छोरी उनुन बेटा कोनी गई। बेटाच का छानी? बेटाच का। बोडीन का गराणो कराचा? हा बनी। हा। कारण बोडीन बी जर बेटा के तो घर घर गराणो वेवाळो छेनी। छेनी रे। वा। कशेन नणद गराणो करिये, पण आपण जर छोरी दाखल वगाय तो। कारण वू वात करे जा काई, दरसे की वाटे पर काढी ओरो बाप। काई वात छेनी पाटी पळगी वाप। वा, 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 वा। हात पकडन मीरा गोपीन लाई। तोना बोडी वगारे रो काल थकाई। छोरी दुसरेर घरे मा। सासूबाई तोना बोडी वगारे रो काल थकाई। आओ, दरसे की वाटे पर काढी ओरो बाप। काई वात छेनी बाटी बळगी। तवा पर। तवा पर बाटी बळगी मामा। हावा। अब बाटी बळगी जो कोणी? बळगी। घरेम समजा देर छोरीन। हा, गचप, गचप। बेटा, ई जर बाटी बळगी तार ससरो खायनी। खायनी। ई बाटी बळगी तो तार मालक खायनी। वा। हनु करन बोडी समजा देर। वा, वा। ई हनु कोनी कर। शेजाणी लाय। 10 जणी गोळा करिया। हा वा। देख, देख। देख नी। अशी बाटी के वरो बाप नाकतो काई। ओर बाप नाकतो काई कच। हा, काई कच मामा? अशी बाटी काई वरो बाप नाकतो काई। वा। पण या, ऊ बाटी बळगी जो कोणी गावडीन खरा देर। कतरान खरा देस। हनु कशेनी की? हावनी। पण बोडीन रिसायवाळा छे काई? वा। करन, हा, पचा घरे रे माई घरे एकी चलाय रे तो ओरे कन सहनशीलता लागिय। हा, ओरे कन घर आछो चलाय रे शक्ती लागिय। करन छोरी दुसरेर घरे मा सासूबाई। तोना बोडी वगारे रो 450 होटो देर छ। मन वाटो वात पटगी करन पूर्ण दे दिने। हा वा। हमारे तुकाराम मामारे समिती मंडळीर 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। वेळ खूप काही वेगो छ आणि हमारो जेवण रेगो छ। हम जेवण किदे कोणती, परभात भुकेच छा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।